12 वर्ष के पांडु आ जगह बनवास में रिया। 1 वर्ष के अज्ञातवास में रिया। और 13 वर्ष काट और 14वें वर्ष में पाछा हस्तिनापुर गया। तो घणा दिनां हूं आपां कठे मकान अकान छोड़ जाता ना, तो पाछो आर आडो खोल देखां कोई मांय की गड़बड़ नी हुई है। खेत हुए तो पाछा बीने हमाळां। तो राजा अर्जन है जो के आपरी भूमि ने देखणे वास्ते जावे और अठीने दुर्योधन मिल जावे सामो। दुर्योधन पूछे, भाई सा, अठीने ई जावो? कियो भाई, म्हांके बडेरां की जमीन, बडेरा छोड़ गया, म्हे कांई बेचर थोड़ा ही निकलिया। म्हांके बडेरां की है लारे जमीन। तो दुर्योधन के, भाई सा, अठे मेटिशन म्हांके नाम भरीज गया अठे। अठे कठे ही जमीन अमी को नाम मत लीजो ना। हैं? कियो है कांई हंसा को, अठे जमीन कोनी है। तो राजा अर्जन आपरे बडेरां की हाथ की बा नौबत पड़ी, कई सालां हूं ऊंधी मारियोड़ी, जकी ने सुई कर परो और कांई राजा अर्जन डंको लगावे और कांई भायां ने भेळा करे। अरे भारत नगारो राजा अर्जुन गुरायो रे। गुरायो रे हथनापुर के मां। भारत नगारो राजा अर्जुन गुरायो रे। अब रे गुरायो रे हथनापुर के मां। 108 कैरुड़ा ऊभा कांपे रे। कांपे है हथनापुर रे मां। पांडवां री बड़ी सामरा पार लगावो रे। जी। अरे पांडु लेवो थोड़ो राम जी रो नाम। हरि ओ नारायण प्रभु शरणो रे, शरणो रे भाई, शरणो रे सांवरिये को। बोलो कृष्ण चंद्र भगवान की। के भारत नगारो राजा अर्जुन घुरायो, अर घुरायो है हथनापुर के मांय। 108 कैरुड़ा ऊभा कांपे, कांपे है हथनापुर के। और ज्यों ही डंको लगायो, अरे इंद्र गाजा गाजे ज्यों धर र के हगळा का ही काळजा। अरे हगळा ही अड़ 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 कहण का भेळा। माता गिंदावरी कियो रे बेटा आज एन केन। अरे कियो हुयो कांई, वो दुर्योधन है जो सूते सांप ने। हुयो कांई? के हुयो कांई भाई, राजा अर्जुन है जको रण भारत खड़ो कर दियो। गिंदावरी कहने लागी रे बेटी का बापा 108। अर बे कियो मावड़ी, वो सोमाजो तो बियो एकलो ही है। हाँ। क्या है? मौत आयगी, अब कियां बचावे की बात कर। कियो बेटी का बापा थांको कानड़ा काट्या में बेरो भरीजे। अत्ता जना हो। रोटियां का खाऊं? कियो मैं तो हां तो रोटियां का ही खाऊं, पण मां कन माळ चैन की तान कोनी की। तो कियो इयां करजो, बाने पूछजो के बेटी का बापां, थाके बाजी के लारे कीं करियो कोनी करियो? कोई बामणां ने जिमाया कठई? ए मावड़ी पूछां तो हरी, पण मामू कोई पूछण वाळो, हूँ ही साथी जावण वाळो तो कोई सहीजे। जावे कुण? अती बात केवे कुण? यार बोल। दुर्योधन कियो, कियो जातो तो मैं रहूं, पण थाने हगळां ने लारे मारे रहणो पड़ेलो। लारे रहण वाळा कियो म्हे घणा, आगे होण वाळा कम है। फिर कियो आगे तो मैं हूँ जाऊं। लारे टोटीड़ा कियो लारे म्हे घणा। हां। अब अठीनूं राजा अर्जुन आवे और अनूं केरूं है जका हामां जावे और कांई हमसार केवे रे कांई आपणी राम सभा। ए, अरे थारा रे पिताजी मरदा मारा मैं मासोती रे। कठे धारो पड़ियो रे पिया। अरे थारा रे पिताजी मरदा, मारा रे मासोती रे। कठोड़े पड़ियो रे पीरा। कुल रे खेतर मरदा माने ही अरे पति ले जो रे जमीन वालो नाम। हरि ओ नारायण प्रभु, हरि ओ नारायण प्रभु, शरणो रे, शरणो रे, शरणो। ए शरणो रे, शरणो रे, बाबा शरणो रे, अरे पांडु अमर हुआ रे कुल रे माय। हरि ओ नारायण प्रभु शरणो रे सांवरिये ए जी। अब केवे, थारा तो पिताजी बे मारा ही मासोजी, बांको कठे पड़ियो है पिराण। अरे कुल खेतर मरदा माने बताओ, पछे लीजो जमीन ही नाम। ए जमीनां तो हगळी अठे ही रह जाई, पण थांकाळा पिताजी, पिताजी को नाम लियो और कह तो आंख्यां राती लाल होयोड़ी और एकदम धोळी सफेद होगी। खोजा टांग्योड़ा, खोजा नीचा करिया। अब पांचू भाई आमा सामा देख कर कियो, ई की आपां ने ठा कोनी की। आ चीज कांई है जी कि आपां ने, ये चीज को तो नॉलेज आपां ने ही कोनी। चालो माताजी कने। पांडु है जिका कहीं जावे और माता को ता देख परी कांई केवे रे। ए, अरे मोळा मोळा पांडुड़ा माता रे मेला जावे रे, जावे भाई। अरे अरे पूछे रे माता जी बेटा बात। मोळा मोळा मांडूड़ा माता रे मेला जावे रे। अरे पूछे रे माता जी बेटा बात। काई रे हुयो रे बेटा, मने ही बतावो रे। कोई थामूं काई गियो रे कमाया। ये पांडवां री बेड़ी सांवरा पार लगावो रे। पांडू लेवो थोड़ो राम जी रो नाम। ए भज भगवान नारायण थारे नेड़ो रे। के रोजीना तो यां हंसता खेलता आवो हो, आज ये मुंडा उतरियोड़ा कियां, कोई गोना वोना गमायोड़ो गुवाळियो आयो छे, हैं? कि निठगो, की कमती ज्यादा हुओ, बात काई? कियो मां, हगळा ही मोळा मोळा जार मुंडो लटकायोड़ो बैठगा। अरे बेटा, को तो हरी, अब आ कुण के मां बाजी कठे मरिया? हैं? एकदम केन कही जाए। अरे बेटा, बात काई हुई है? को तो हरी। जरा वो भियो है जको हाथ जोड़ परो और उठ्यो है। और माता जी ने कही हमचार के बजाओ रे, बेटी के बाबा आटा मत पड़ो रे। हाथी जोड़ी वटे अरजन बोले रे। अरे सुन लो माता जी मारी बात। हाथी जोड़ राजा अरजन बोले रे, बोले भाई। सुन ल्यो माता जी मारी बात। ए मारे रे पिताजी ने माता कुण नर मार्यो रे। अरे केवो माने साधु नी ते बात। हरि ओ नारायण प्रभु शरणो रे, शरणो रे, शरणो, शरणो रे, शरणो रे, शरणो, शरणो सवारी गेलो। अब केवे, हे माता जी, मारे पिताजी ने कुण नर मारियो, आज मने बताओ। हाँ, माता कुंता केवणी लागी रे बेटा, ए अठो कठूं ल्यायो तू ए हमचार? हैं? माता कुंता ने ठा पड़ गई, आपणा टाबरां ने मरावण खातर आपणी बेन मारग खोल्यो है। हैं? जर कियो भाई हुयो काई? जर कियो मासी का जाया मौसा माने बोल्या। मासी का जायोड़ा मौसा बोल्या है। और देख माँ, तरवार को घाव है जको ठीक हो जावे, पण ओ बोली आलो घाव है जको काळजे के मायने घाव कियो है, बताओ। तो माता कुंता की आंख्यां में आंसू आयगा। अब इने औलाद ने केवां तो काई केवां? तो ई माँ काठी छाती कर और कांई हमचार केवे माताजी। जाते री घोड़े री मैं तो पीठ बेटा देखी रे। अरे सुण ले बेटा अर्जन म्हारी बात। अरे जाते घोड़े री बेटा पीठ मैं तो देखी रे। अरे सुण ले बेटा रे म्हारी बात। आ तोड़े थारे, आगे थारा पिताजी रो मुखड़ो कोनी देख्यो रे। ए तो रेगा मासूम रे मां। आ थोड़ा रो बेटा मैं तो मुखड़ो नहीं देख्यो रे। अरे पांडु लेवो थोड़ो राम जी रो नाम। भज भगवान, भज भगवान नारायण थारे नेड़ो रे, नेड़ो भाई। ए बेटा, थारा पिताजी आज को बठे मासूम में गया और जाते घोड़ा की मैं तो पीठ देखी ही और पाछा आता को मुंडो मैं देख्यो कोनी। अर बे गया मासूम में बठे ही रेगा। हैं? के है कांई? हां सा। तो राजा अर्जन के मैं मासूम में जाऊं। तो पहली आजकल तो हेलीकॉप्टर, हवाई जहाज यही है, और पहली हाथी, घोड़ा, ऊंट यही साधन। तो राजा अर्जन जावे और घोड़ा की पायगा के मायने घोड़ो सिणगार, सजा धजा, काठी आठी मांड, लगामां घाल और लेर आयो। माता कूतां देख कर कियो रे बेटा, यूं? कियो मासूम में जाऊं। कियो रे बेटा, ए तो बांडी फाटे तांई कोनी पूगे कियो। ए घोड़ा बांडी फाटे तांई कोनी पूगे। मासूम में जावण वाळो घोड़ो दूजो है। क्या है? हां, कियो तो बो कठे है, वो साधन कठे है? कियो बो है राणी द्रौपदी कने। द्रौपदी कने जको सावकरण घोड़ो है, बो भी मासूम में जा रहा सके। हां। तो राजा अर्जन के म्हारे र द्रौपदी के तो बार की मेळ जोळ ही कोनी। हैं? बठे जाऊं कियां? नीचो माथो करूं। जर माता कूतां कियो रे बेटा, आपकी गरज हुवे जरा। आपकी गरज हुवे जरा बेटा, कि माथो नीचो कर जाणो पड़े। हां? राजा अर्जन राणी द्रौपदी के मेलां जावे और राणी द्रौपदी देख और बड़ी राजी हुई कि 12 वर्ष आज। अरे धिन म्हारो भाग सोने रो सूरज उग्यो रे, उग्यो भाई। अरे उग्यो, उग्यो कासब जी रो। धिन धिन भाग रे सोने रो सूरज उग्यो रे, उग्यो भाई। सोने को सुरजी उग्यो और उग्यो म्हारे काछब जी रो भाण। आज म्हारे पति मेलां आया, आपरी कांई करूं मनवार। आज 12 वर्षां आया, ओ हो हो, आओ हो हो हो, आओ, आओ सा, पधारो, बिराजो। राजा अर्जन आंख्यां राती लाल करियोड़ी। अर रीस में गयो, कियो, मैं थारे कने कोई काम आयो हूँ? हाँ। कियो भाई, मैं थारे कने काम आयो हूँ कि? कियो आं मोट्यारां ने मैं जाणूं, बिना काम कोनी आया, पण बैठो तो री। जाणूं मैं। हाँ। मन में करे कि कळे जे रहे हो, और राजी खुशी वाला तो काम करो। हाँ। हाँ। बिराजो। कियो नहीं। वो थां कने वो सावकरण घोड़ो है ना, वो मने द्यो। घोड़ा को नाम लेता ही द्रौपदी ने ठा पड़ गई कि हाँ, ई घोड़ा पर बैठ हुरो जी गिया जद हासू जी को बोरजो निकलियो। अबके आपाळो को नंबर लाग्यो। हाँ। तो द्रौपदी कियो, बीं घोड़े ने तो मरिया ने कई वर्ष हुया, बीने तो हाडका ही गळगा हुला। अठे कठे घोड़ो? हैं? घोड़ो तो कद को ई। राजा अर्जन बाई पगां पाछो रवाने वेगो घिर परो और द्रौपदी ने केवणे लागो, अरे पांडवां री नार रे कई रूड़ा मांयने रळगी रे, रळगी जी, रळगी जी। पांडवां री नार के रूड़ा मांई रळगी। आज मौसा बुलावे है म्हाने घर की नार। आज म्हाने बे केरू है जका तो मौसा बोल्या है। आ म्हाने साधन खातर नटे। राजा अर्जन पाछो घिरे उण टाइम में द्रौपदी जा परी हाथ पकड़ियो, कियो डबो डबो। अब वे चैन वे गयो। रियो जतो ही चोखो। चालो, बैठो। कियो नहीं, बैठूं कोनी। कियो घोड़ो तो देऊं, पण आया हो। अरे भोजनियो बणाऊं राजा, जीमता पधारो रे। पछे जाजो मासूं ने रे। भोजनियो बणाऊं मैं तो, जीमता पधारो। द्रौपदी केवणी लागी, बैठो, भोजन जीमो। भोजनियो बणाऊं राजा, जीमता पधारो और पछे थे जाइजो मासुन के मांय। निमळोड़ी काया राजा, धोखो मारसी म्हारे, रे जासी मन की मन के। बट कोई आते कोनी, कोई गनाइत है जो जाता ही थांकी मान मनवार करी, कोई नाश्तो पाणी कराई। वो तो दुश्मनी है बठे, दुश्मनां को गांव है। राजा अर्जन के मैं तो प्रतिज्ञा ले ली के जद तांई मैं खैर समाचार नी लेर आऊं, जद तक अठा को जळ पाणी। अरे राजा साहब, भोजन बणा दूं, थोड़ी धन राखजो। तो जिद करे राजा अर्जन, उण टाइम में राणी द्रौपदी राजा अर्जन ने कांई साथे ले जावे, कांई बुआरा के मांयने ताळा खोले। अरे द्रौपदी पेलो ताळो रे खोल्यो जाय, द्रौपदी पेलो ताळो रे खोल्यो जाय, दूजो ताळे में द्रौपद खोलियो। आगे, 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 आगे भाई। बीजल सारका। द्रौपदी गई है, राजा अर्जन ने साथे लेगी और पहलो ताळो खोलन दूजो खोल्यो, दूजो खोलन तीजो, चौथो और पांचो और छठो और ज्यूं सातवां ताळो खोल्यो और सूर्य की किरण है जकी पड़ी, बंवारा में पड़ी और घणो बड़ो प्रसन्न हुयो कि आज म्हारे पिताश्री का दर्शन हुया है कई बरसां बाद। के सावकरण घोड़ो जको सूर्य पुत्र हो। अब वो घोड़ो है तो एकदम his करियो, हिणिणाट करियो, कोई जाणे भूकंप आवे जियां। राजा अर्जन ने बठे एकदम तिवाड़ो आई, आंख्यां आडी अंधारी आयगी। नीचो लुळन ढूक्यो, ये द्रौपदी दोनों हाथ पकड़ के, हाल तो ऊपर चढ़णो बाकी है, के हाल तो नेड़ा आया हो, माथे बैठणो बाकी है। हाँ, अब राजा अर्जन राणी द्रौपदी घोड़े ने बारे लेर आवे और घोड़ा ने कांई समझावे, कांई केवे घोड़ा, अरे जतनऊं जाजे घोड़ा, अरे जतनऊं आजे रे, राखी म्हारे चूड़लिए री लाज। जतनऊं रे जाई घोड़ा, जतनऊं रे जाई रे घोड़ा, जतनऊं आई रे। राखे म्हारे मोरलिया री लाज। पांडवां री बेड़ी सांवरो पार लगावे। पांडु अमर हुईगा रे कुळ रे पांडवां री बेड़ी सांवरा, पांडवां री बेड़ी सांवरा, पार लगाजो रे ए जी। बोलो भक्त और भगवान की। केवे, जतनऊं जाजे घोड़ा, जतनऊं पाछो आजे। राखी म्हारे चूड़लिए री लाज। आ लाज है मोरलियाली, आ थारे हाथ में है। तो सावकरण कियो, देख एक बात है द्रौपदी। कियो कांई? कियो म्हारे माथे बैठ के झूठ बोलवो ना, तो ये समझ लीजे विधवा पहली है, नहीं तो पार कर जाऊं। तो कहे ठीक है। अर्जन कहे हूं बठे कांई मिर्चा बेचने थोड़ो ही जाऊं तो झूठ बोलूं, हैं? हाँ तो कोनी मिर्चा बेचने जाऊं तो छांटा देर आली कर जाऊं। तो ठीक है। अब जिण टाइम में रवाने होण ढूका उण टाइम में द्रौपदी को जीव धाप्यो कोनी, कियो, ए राजा, थे बठे जाओ हो, कोई स्याणे समझणे ने बुलाऊं, थांके कोई डोरो बांध लियो, जंतर करवा दूं। बठे वो जादूगर रो देश है, और पछे जाओ। राजा अर्जन के अठे बांध लिया, कांई फर्क पड़े है, हैं? तो कियो जरा थे जाओ, मने की की सेनानी दे जाओ जो आने थे तो बठे जाता रहो। अर बठे काम आ जाओ और होठ में जार बोर जार राखूं, मैं जे लगड़ फिर पकड़ूं। की की सेनाण मने दे जाओ। तो राजा अर्जन कांई हमचार केवे कांई माता। अरे नैणा रो काजलियो गोरी आंसूड़ा में ढलसी। कहे, नैणा रो काजळियो, ओहो, सुरमो है ना, अपणा आप ही गुळर आंसुआं में बह जावेलो, मैं जद खत्म हो चलो। और ओ थारे गळा में ओ मंगलसूत्र है नी, माळे ना वाळो, जो अपणा आप टूट तट तट पड़ जावेलो। और गढ़ को कांगरो है, ओ टूट पड़ जावेलो। और कंवळा पर जकी हारी बेल है ना, सत की, आ मैं खत्म होता ही कमळा जावेली। आ मूं कोई अगर एक ही हुई जावे ना, जर देख लीजे तू थारा ए चूड़ा बिल्यार बोरलो रे जको खूंटी में है कि हाँ। अब राजा अर्जन घोड़े माथे सवार वे और निकळे। जिटाई में भाई बैठा है सभा में, अठीने भायां ने कई राम लांबा लांबा हाथां हूँ कियो भाया रे, जीवता रेगो तो पाछो आर मिलां, नीतर आ गई। भियो के भाई सा, एन काची काई लेवो, मिस कॉल ही कर दीजो। राजा अर्जन के मिस कॉल करां कठ, बठे टावर कोनी पकड़े था को जगह। हैं? मैं बी जगह जाऊं तो टावर ही कोनी। भाई हूँ रामा सामा कर और घोड़े माथे जावे और घोड़ो समुद्र के मायने तिरबा लागो, आठ बण तिरबा लागो, उण टाइम में घोड़ो अधबीचे गियो और के आगला पौड़ बारे काढ़, घोड़ो रे पौड़ रे पाणी रे मायने पटके रे, पटके भाई। यार क्यों? घोड़ो पौड़ पाणी में पटक्या, पछे आकाशा में चढ़गो जळाकार, पाणी की पोटां आकाशा में चढ़गी। वो समदर ही हाथ जोड़िया, बेटी का बाप, म्हारूं काई की गलती होगी काई? अटकेन, ओ कादो खींच करन रुक्यो है, और रस्तो पड़्यो। सतवादिया। अठीने जको राजा जगदीश हो ना, हस्तिनापुर को, जके की एक बहन ही, जतनादे नाम की। बा काई पांडवां के नाम हूँ माळा पेरती कि कोई पांडवां मूं आवे तो ही परणीजूं, नीतर चाहे मींडिया धोळी। हाँ। तो बीने रीस आई, जगदीश ने, जर बारे काढ़ दी बीने। बा गांव बारे निकळ गई और आपकी पांडवां के नाम की माळा फेरे, अर एक सुओ पाल्योड़ो जको बी सुआ ने पढ़ावे। अर वो बा निकली नी जरा वो पंडित जी कियो, कियो राजा जगदीश, बिना बादळा और बिना बिजली बरसात आजे ना जर देख लीजे, थारो सत्यानाश पक्को ई। आ जकी आ धुंवर आवे ना, आ बठूं सतयुग की है, बिना बादळा, बिना बिजली आ बरसे। तो राजा जगदीश के मेलां में बा फुहारा पड़िया, अर नींद जागी। अब सुगन छाना कोनी रेवे। आपके आदमी की कठई मान लो यान की घटना हुई जाए नी, मायने आत्मा के मायने लाग जावे कि अब आज हुयो काई है बेटी, नींद कोनी आई है, कुछ ना कुछ। हाँ। तो राजा जगदीश की नींद उड़ गई। अठीने वो अंधकार देख्यो ना, जर बा जतना दई कि कियो रे सुआ, कियो हाँ म्हारी बुआ, कियो आज अठीने ओ अंधकार केंको छूट्यो है, देखे कनी, वो सुओ के बारे काढे कनी, हैं? जावां कठरी करे। सुआ को पिंजरो खोल्यो, अरे के सुओ बठूं भरर जतना री कुटिया ऊं, अरे उड़ियो रे म्हारो सुओ रे। बोलो विष्णु भगवान की। अब वो सुओ बठूं सरर उड़्यो है जा परो और घोड़े की पीठ माथे बैठ्यो। बोल समाचार केवण लागो, किण रा थे पूत, किणा रा जाया, काई कहीजे थारो नाम, किण राणी रा थे कहीजो हो साहिबा अर आगे जावो हो काई? हुकम कुण हो, कठूं आया और सी जावो? अब वो राजा अर्जन है जको धूजणे लाग्यो, काई ठा कियो किसी कंपनी को सीआईडी है। अब राजा धूजे कियो झूठ बोलगा तो ओ घोड़ो पटकी, ओ मारी। अर जे हाच बोल जा तो काई ठा ओ कुण है। अठीने पड़ां तो कुओ, अठीने पड़ां तो खाई, बीचे मौत किसीक आई है म्हारी माई। खेजड़ी का पैरूं, तने पकड़ पूंछड़ी पैरूं। अठे एन केन हुई, अब कांई करां? राजा अर्जुन अठीने उठीने देखे, यो घोड़ो ही धोखो करियो विचार। अब तीरां ही कोनी दिखे कठे, तीर दिखे तो तीर जावां। एन बीचे जा रो तो राजा सावकार ने कियो, राजा अर्जन झूठ मती बोली, हाचोड़ा हमसार कह दे इने, थारे कठे यो काम आ सके ओ पक्षी। राजा अर्जन के, कहतो तो कोनी, पण म्हारे तो पींडियां में पसीनो आई गो। अब कांई कहवां? तो राजा अर्जन ई सुआ ने कांई समाचार कहवे। पिंड रो रे पूत रे कूता रो मैं तो जायो रे। राजा अर्जन कहीजे म्हारो नाम, द्रौपद रानी रो कहीजूं सायबो, हे जी, आगे जावां मालण के माय। प्राण सांगलो म्हारे पिताजी रो हमारे, हे जी। बोलो विष्णु भगवान की। अब कहवे, पिंड रो मैं पूत और कुंता रो मैं जायो, राजा अर्जन कहीजे है म्हारो नाम, द्रौपद रानी रो कहीजूं हूं साहिब और आगे जावां मासुल के। अब वो पांडवां को नाम लियो और सुओ बड़ो राजी हुयो, की, की, की करने लागो। और कियो, आपणा भुआ जी माळा फेरा जका फूफो जी। एर घोड़े सवार हुयोड़ा। हमें वो सुओ गियो जको बठूं राजी की, की बीके चारूं मेर चक्कर काटे। अरे सुआ की के तो री, की के? कियो केवे कांई बाई जी, भुआ जी, के कांई बाई सुआ, ये मीठो मुंडो करे म्हारी भुआ। अरे तो के को, कियो बे थे माळा फेरो जका फूफो जी। हैं? तने कांई ठा पड़ी? कियो हूं बूझ रयो हूं, नाम एड्रेस पूरो। राजा पिंड रो लड़को है, राजा अर्जन नाम है। अबे जतना दई बड़ी खुशी हुई। राजा अर्जन आवे जको दरिया हूं थाक्योड़ो, सवारी करियोड़ो। बठे एक बगीचो हो जके को, जके ने श्राप लाग्योड़ो के भाई पांडवों मूं आवे तो कोई वो हरियो होवे, नहीं तो लुगायां बारियां कर कर ही ले जावे। राजा अर्जन भी बगीचा में प्रवेश हुया और देखो थे बागां में खिलिया रंग रंगीला फूल, अरे आवण रे लागी रे मीठी कोयलिया। रे मीठा बोले बैठी मोर, रे कूकू रे करती रे आई कोयलिया। अरे खिलिया रंग रंगीला फूल, अरे बागां में बोले रे मीठी कोयलिया। अरे भाई हरिया पखारा आया सूगता। मीठा बोले बैठी मोर, हरिया रे पखारा आया सूगता। बोलो कृष्णचंद्र भगवान की। अब वो बगीचो हरियो हुयो है भगवान की कृपा। रंग रंगीला फूल खिल्या, शीतल मंद सुगंध वायु चाले और कोयलिया टहूका करे, मीठा मीठा मोर बोले। और राजा अर्जन जा परो दुसालो ओढ़ थोड़ो आराम कर लिया। राजा अर्जन ने वा नींद है जकी आई। थोड़ी किया करे नींद तो सूली पर ही आई जावे। बा थोड़ी झपकी आई जिण टाइम में घोड़ो है जो वो बठूं निकल्यो। क्योंकि जिण टाइम में राजा पिंड ने खत्म करियो, जद घोड़ो कियो रे मने मत मारो ना, मने खत्म कर दियो नी, अठे आवण वालो जावण वालो कोई कोनी है। अर हूँ अगर जीवतो रह गयो नी, एक दो तूतड़ो और ले रहा हूँ थांके। हाँ। तो कौल वचन करियो ना, जीवतो छोड़ दियो। जिण टाइम में राजा अर्जन ने थोड़ी नींद की झपकी आवे और कई घोड़ो बठूं चाले। हरिया रे भागां ऊं देखो चाल्यो म्हारो घोड़ो रे, हे जी। अब रे जा जा रे जगदीश रे मेला जा। रे राजा रे मेला जा। थारा म्हारा कौल वचन आज पूरा हुईगा रे। ए अर्जुन, तू तो थारा रण भारत रे माय। पांडवां री बेड़ी सांवरो पार लगावे रे। पाडू लेवो थोड़ो राम जी रो नाम। पांडवां री बेड़ी सांवरा, पांडवां री बेड़ी रे सांवरा पार लगाजो रे। ए जी। अब घोड़ो है जको बठूं चाल्यो है। जा परो राजा जगदीश ने कह्यो, जगदीश, थारा म्हारा आज कौल वचन है जका पूरा हुगा है। अर वो थारे रण भारत के मायने राजा पिंड रो लड़को राजा अर्जन आयोड़ो है। हाँ, अब इतो नाम लियो और राजा जगदीश ने जीवित मंत्र याद आ। जिता भी मरियोड़ा जीव है ना, जकां ने पाछा बो जीवता करिया है और तोप लगाई है कि वो बगीचे हमेत ही उड़ा जो घोड़े, घोड़ो जावे, घोड़े हमेत ही, बगीचे हमेत ही। हाँ। अब वो बठे ज्यों ही तोप के गोळो घाल और बत्ती को चार्जिंग करे, बी टाइम में वो घोड़ो है जो यां पोड़ पटके, पोड़ पटके ही जाणो तो वे अठीने मुंडो फटकारो दिशा चेंज। और ऊपर लगावे और घोड़ो पोड़ पटकते ही दिशा चेंज। यूं करता करता घोड़े ने पसीनो आई गयो, पसीनो आयो और जार बी राजा अर्जन ने जगावे कि अठे कांई कोई नायता में को नायोड़ो है कि हौळ देख। राजा अर्जन दुसालो डोडो करे, आगे देखे तो दुश्मी आई मोर चाली ना दे। लेवो धनुष बाण संभाल। दुश्मी आय मोर चाली ना दे। लेवो रे धनुष बाण संभाल। बाण मारी बेड़ी सामरा, बाण मारी बेड़ी सामरा, बाण लगा दो रे। ए जी, ए जी। अरे राजा उठ देख, चारों पालड़े घेरो दियो है और मोर्चा बांध्या, उठ जा। राजा अर्जुन उठे और देखे तो टिड्डी दल फौज। अरे घोड़ा जुल्म होगा। एक वे तो मारूं, 10 वे तो मारूं, 100 वे तो मारूं। आ तो टिड्डी दल फौज है, हूं 12 महीना ताई अगर आ कोई नंबर लेऊं ना, जर जाता और आ कोई हुआर हुए, ए निबड़े कोनी। हाँ? मारे तो हथेलियां में पसीनो आयो क्यों? हैं? पीठ पर बैठाड़ घोड़ा पाछो गामे ले लेने। आपां चालांला हथनापुर रे रे। अरे पीठ पर बैठाड़ घोड़ा, अरे गामे ले ले रे। कृष्णचंद्र भगवान की। घोड़ा, मने पाछो गामे ले चाल। अरे बेटी का बाप, बठे तो कियो, फाड़ काढूं, मार काढूं, अठे आंख्यां धोळी करी, अब कोई जावण देवेगा आपां ने? अबे तो जाए जरा आगा नी। अरे घोड़ा मांई बड़जो और वा द्रौपदी भी बड़जो, पण आज मैं अठे एकलो आईगो, लारे उघाड़ी पीठ है। अगर आज भीमजी जोड़े होता, जरा घमसाण मास्तर दो हाथ कर दिखाता, पण लारे एकलो ही मैं तो। अरे राजा, अब काची मती जाणना। अने भी जतना दिन ठा पड़ गई के आपांला ए फॉर्मेलिटी है क्यों? ए तो डुप्लीकेट की सेना है। बीने ठा ही जतना दे ने। अब वा जतना दे है जकी आपकी द्रौपदी बणी। द्रौपदी को रूप धारण कर और जा परी कियो, ए माली तो थे पेरो और धनुष मने दीजो। बठे तो केवा घोड़ो घोड़ो, अठे आर क्यों करो मोड़ो? तो के लुगाई की रीस चढ़ायोड़ी। म्हां गांव में कांई दोनूं बाप बेटो जको लड़ लिया। लड़िया जको कियो मैं जाय रेल हेटे कटर मरूं। कियो बाजी, 15 किलोमीटर रेवे अठूं रेलवे फाटक में चैला मोटरसाइकिल नूं छोड़्यो केन कांई रेवे थाके। हाँ, तो भाई लुगाई की तो रीस, राजा अर्जन रीस खा परो और कांई घोड़ी ढाळे और कांई धनुष बाण। जतना दे केवणी लागी, थारोड़ा रे बाण राजा काम कोनी आवे रे। अबे लेवो म्हारो शक्ति बाण। काम कोनी आवे रे। हाथी रे होदे पर, हाथी रे होदे पर बैठोड़ो नर आवे रे। अरे दीजे रे लीलाड़ी वाली तान। और तो ढोंगोड़ी रे राजा, और रे ढोंगोड़ी रे राजा, काम कोनी आवे रे। ए जी। पांडू लेवो थोड़ो राम जी रो नाम। हरि ओ नारायण, हरि ओ नारायण, प्रभु शरणो रे, शरणो रे, शरणो, शरणो रे, शरणो रे, शरणो, शरणो सांवरिये रो। ए जी। बोलो भक्त और भगवान की। ए राजा, ए थारलो बाण काम कोनी आवे कियो। बा जतरा रही, आप वालो बाण तरकस मूं काढ के ओ लियो काम में। ई बिना काम कोनी वेलो। ए ठोकणो की के एक सगळा कोनी मरेला। एक मेन कटआउट है ना, वो हाथी के माथे बैठो आवे ना, टीकी वाली। ठोक्यो बाण, ओ बोल्यो, कोई जाणे बाबा जी की झोली में शंख आयो नीचो। बाकी का तो वे बल्ब आ जका, मेन कनेक्शन वो बठे ही हो। लट्टू फ्यूज, पूरे गांव में अंधारो। अब वो खत्म होयो और अठीने वे लुगायां कियो रे, पूरा ने खत्म कर दिया, वो पांडवां में आयो है। बाकी एक जतना देखो काको हो, जका को नाम हो भस्मागिरी। भस्मागिरी हो, बीने वरदान हो के जठीने वो रीस देखे ना, बठीने 100-100 किलोमीटर ताईं, हाँ, जळा निकळे बाज देखी। अब इने जार जगायो कि उठो। और उठ जियां ही वो रीस करी, अर बा अग्नि निकळती देखी। और भी जतना दिन ठा पड़गी कि ओ काको जी जागगा दिखे। ए मार काड़ी फूल कोनी राखे। अब राजा अर्जन आप वाळो बाण समावे, वो टाइम में कियो नहीं, एक बाण और एक ही खातर, काके खातर। अरे थारोड़ा रे बाण राजा काम कोनी आवे रे। ले वो अग्नि में बाण लगाया। थारोड़ा बाण राजा काम कोनी आवे रे। बोलो भक्त और भगवान की। वो भस्मागिरी आउण ढूको उण टाइम में कियो, राजा थारो तो बाण कोनी। ओ अग्नि बाण है जको लियो और एक आंख में दीजो। और कोन काम आवेलो, मरेलो कोनी। अरे बस। कुण की तरफ हुआ? सोनलाल जी राड़ आपकी ओर से, सोनलाल जी जांगिड़ आपकी ओर से। हाँ, रोई डाली गिलास। हाँ, हाँ, अब 50। रोईड़ा की गिलास दी मन बणार। हाँ। अब जिण टाइम में भस्मागिरी आवे और राजा अर्जन खेंच बाण और आंख में लगाता ही वो ही बठे खत्म। खत्म होता ही बात द्रौपदी बण्योड़ी ही, बा पाछी आपको जतना दे पड़ी। राजा अर्जन पाछो देखियो, कियो, ओ कुण? कुण है भाई? कियो, मैं ई परिवार की हूँ, म्हारो नाम जतना दे है और म्हारा हूँ थाने ब्याव करनो पड़ी। हैं? कियो, ब्याव करनो पड़ी। राजा अर्जन कहे, मैं तो परणीजोड़ो हूँ। जतना दे कहे, थे तो घणा ही परणीजोड़ा हो, पण मैं हाल यहीं बैठी हूँ। हाल मैं तो यहीं बैठी हूँ। कियो, परणीजणो पड़ी। राजा अर्जन के, म्हाके एन को रीति रिवाज ही कोनी, मैं तो परणीजोड़ो हूँ। अरे के थारे रीति रिवाज कोनी, पण म्हाके रीति रिवाज है, मैं ही तो, हाँ, मैं तो खुद ही, देखो, मींडिया धोळी वेगी, मेहंदी कोन लगाई की। तो ब्याव करनो पड़ी। राजा अर्जन के, कोन कोन परणीजूं। कियो, घणी जिद करे ना, जर दो यूं एक गया पर हाल मूंग कोरा ही है। एक बाण और बचोड़ो है की। राजा अर्जन के मरणे पीछे तो ब्याव करणो ही। कियो वाह भाई, तैयार हां। जतना दे जावे घरां के म्हारे थोड़ो वो लकलोली आलो और पेटी आलो और दस्तूर कर दियो, म्हारो ही कुंवारपणो। जर बे लुगायां देख, काकियां भोजायां देखर कियो, इसी रे औलाद कोई के मती हूजो रे जी। दीनो सारो वंश खपा। इसी रे औलाद कोई के मती हूजो रे। दीनो सारो वंश खपाय, राते मुंडा की गिरजड़िया बण जाजो। फिर फिरी मुरीदा खाया। राते मुंडा री रे, राते मुंडा री गिरजड़िया बण जाजो ये। लेवो थोड़ो राम जी रो नाम। हरि ओ नारायण प्रभु, हरि ओ नारायण प्रभु, शरणो रे सांवरिये रो। बोलो भक्तों भगवान की। वे कने गी जर कियो, ये ऐसी औलाद कोई के ई मती जलमजो, दीनो सारो वंश खपाए। आज भी बियान की औलाद वे जको कठे जावे जरा आपके बाजी ने माँ ने ही कोनी पहचाने कि मैं जानती ही नहीं उसको। हैं? ऐसी औलाद कोई के मती जलमजो, दीनो सारो वंश खपाए। अये राता मुंडा की गिरजड़ियां बण जाजो थे तो फिर फिर मुर्दा ही खाए। जतना दे कियो सराप दे दीजो पहली ओ काम। अब राजा अर्जन के साथ में अबे बांझ बंदोला खावे। अठीनूं राजा जगदीश की भुजा ही जो हथनापुर पूगी। बा भुजा देखी और बियो है जको आंख्यां में आंसू आई गया। टेंशन लियो और बी द्रौपदी पर कोप कियो कि तू म्हारा भाई ने तू मरायो। अरे हुयो कई, अगर तू म्हारे भाई ने सावकरण घोड़ो नहीं देती तो उमासण में कोनी जाता। अब द्रौपदी कहने लागी, मने जका सेनाण बतार गया ना, बे तो एकदम रड़ी रेट है। भीमजी म्हारे एकर को तो कोई डांगड़ी की ठोक दे तो म्हारे आंसू कोना आवे। और यो झटका देऊं तो ही थे निंगर आवो, कठी कांगरो तूट्योड़ो है, कठी तेड़ है। भीमजी छिन में छिंतर कोस काटता। दौड़ चक्कर काट्यो, कियो गढ़ के तो कठई कांगरे में तो तेड़ ही नहीं है। अर आ सत की बेल है जकी हरी है। भीमजी कहे भाई को हाथ है, भुजा भाई की है। कियो कोनी हो? कियो नहीं है। ए तो कांई मिस कॉल है तो घड़ी खांड पछे आएगी कांई, आ भुजा पहली आएगी। हैं? तो रानी द्रौपदी ही बींकी आंख्यां मूं आंसू आयग्या कि हो सके। जिण टाइम में आंख्यां मूं आंसू आया, भगवान कृष्ण आया। अर कियो, आज ओ कूका रोळो केंको है? ओ कांई बात है? तो आपको आदमी वे जको अणेसो कर लिया करे। अरे गायां रा गेवाळा, थारो मुंडो कुण देखे रे? मुखड़ो देख्यां रो लागे पाप। राजा अर्जन मासू ने महीने किया रे। तो आया रे मासू ने महीने काम। जा रे हत्यारा, थारो मुंडो कुण देखे रे? गांडू लेवो थोड़ो राम जी रो नाम। पांडवां री बेड़ी सांवरो पार लगा रे। बोलो गंगा माई की। द्रौपदी देखर आ फूटी गिरगी कि जा, तू तो सगे मामे ने मारण वाळो है, थारो मुंडो कुण देखे? भगवान केवण लाग्या, द्रौपदी, हुयो कांई? एन केन ओळबा देवे कि हुयो कांई? राजा अर्जुन मासुल में गया और बे काम आयग्या। कि तने कांई ठा? कि आ भुजा, कि आ भुजा बींकी कोनी। कि नहीं है क्या? तो भगवान है जको आपको पुष्प विमान रथ मंगावे और मासुल में रवाने वे। उण टाइम में द्रौपदी कियो, मैं ही चालूं। भगवान ने ठा ही के वो तो बान बनोळो बैठ्योड़ो हनीमून मनावे वो तो। आपां आ देख लिया तो बठे करी कोतक जाती। हैं? जर कियो, द्रौपदी तू कांई करी? कि नहीं, म्हारो जीव कोनी धापे। म्हारो जीव नी आता, म्हारो काळजो फड़े, फड़े, फड़े करे कियो। मैं तो बांने एकर का देख्या बिना, एकर आई हूँ निजरां हूँ, से निजरां देखूं तो कोई जतार। जीव में जीव है। हाँ। अब भगवान कृष्ण ले और जावे। द्रौपदी ने एका पाड़े छोड़ और कृष्ण भगवान जावे और जार कियो, रे बेटी का बाप, कांई काम आयो तू अठे? ए पगां के, ए कांई मांजणा कांकड़ डोलडार? हाथ जोड़्या कियो, आणो म्हारे अठे हाथ हो। ओ भाई लपझट कांई छे पियो, बा बठीने देख। अरे कियो, दिखे तो है भाई, पण एको कीं करो। तो मैं तो भगवान की कला रचायोड़ी ही। भगवान कियो, कोई बात नहीं। अब पाछा हथनापुर में आवे। हथनापुर पहली राजा अर्जुन ने कियो, भाई तू जाणे थारे पिताजी ने? केन कहा? तो केवे एक आंख में कसर ही। तो भगवान की कुदरत तो 108 पिंड खड़ा कर दिया। कियो, भाई बता थारे पिताजी किसा है, ओळख ले ले। राजा अर्जुन ने चक्कर आई गो कि ए तो हगळा ही एक डोळ है, एक रही है। भगवान असली चीज है जकी राखो, बाकी का ने मेट को। तो असली राजा पिंड रो सांकळो हो जको लियो और पाछा हथनापुर में आवे और यज्ञ रचावे। आज तो केवां मोसर, ए ठेठ हूँ चलता आया केवे। बठे फूल है जका पाछा गंगा जी में घाल्या और बांको वो यज्ञ रचायो और इयो सब लंबो चौड़ो घणो ही है। बोलो कृष्णचंद्र भगवान की जय हो।